फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। 150, 150 भैया, लूट लो, लूट लो, 150, 150। 150 रुपया से लेकर 400 रुपया तक के घड़ी है और काफी ब्रांडेड ब्रांडेड घड़ी है। पूरा भैंगम भैंगम अच्छा अच्छा वाला चश्मा है। एक बार जोर से बोल, तड़फड़ छत्तीसगढ़। तड़फड़ छत्तीसगढ़। तड़फड़ छत्तीसगढ़, हाँ मेरी जान। कोई ऑटो वाला आ जाए, फिर जाबो। हमन जात हन रवि भवन, अउ रवि भवन जाके भाई, ये देख सकत हो, ये मोबाइल ला बनाना है, काबर ये खुद फाट गए। 10-10 रुपया लेथे भाई, ज्यादा नहीं है, फुल कॉमेडी होही। कातिल अदा तोरे नैना। एक चीज अउ बता देता हूँ, अभी आई फ्लू के बीमारी फैले है बाबू हो, त तुमन चश्मा वश्मा लगा ले रहा हो, काबर गांव डहर वायरस फैले है ना, और आई फ्लू के बाद ददा फ्लू आ जाएगा, ददा फ्लू के बाद बबा फ्लू आ जाएगा, कुछ ना कुछ बीमारी आते रहेगा। हाँ संगी हो, हमन पहुंच गए हन रवि भवन, और रवि भवन कुछ इस तरीका के सीन है, काफी देख सकत हो मोर पीछे में है रवि भवन, और हमन के मोबाइल ला बनवाए जाना है। चल भांचा। संगी हो, तड़फड़ छत्तीसगढ़ बाबू हो, हमन जात हन अंदर, काबर अंदर भी जाना जरूरी है। ठीक है, समझ गया। और मैं हा तो जानता हूँ ना, अपन फुल पावर में भाई, मेरी जान। हाँ, त अब हमन अंदर घुस गए हन और मोबाइल ला बनवाना है भाई, कहाँ सस्ता मिलही कि हाँ मोबाइल ला बनवाथन। चलो देख सकत हव कुछ इस तरीका के सीन है रवि भवन में, बहुत सारा माता राम मन, आता राम मन सब बैठे बैठे। जाबो वहाँ जा। तो भैया यहाँ सेकेंड हैंड वगैरह मोबाइल मिलथे, तुमन आके यहाँ ले सकत हो। अभी तो हमन ला मोबाइल बनाना है भाई, सस्ता वाला मोबाइल कहाँ बनही? एती आ ना भांचा, देखा ना ओला। देख दे कर कम्बो कहाँ मिलही? 1400 रुपये के कम्बो आही बाबू हो। कैसे भांचा? लगाना है? हैं? वो ब्राइटनेस वाला रहेगा कि डाउन वाला? ब्राइटनेस अच्छा है। ऐसे? चल ना, घूम के आथन, देख। घूम के आथन जी एक बार। त संगी हो, अब हमन जात हन गोल बाजार। भाई मस्त मस्त चश्मा हावे, ये दे पूरा भैंगम भैंगम अच्छा अच्छा वाला चश्मा है, निकलू डहर हे और काफी ये दे, पीछे में मोबाइल कवर घलोक है जी, मोबाइल कवर है। कतेक कतेक के भैया हो? 50 रुपया के मोबाइल कवर है, मेरे मिलथे रवि भवन के जस्ट सामने में, आओ तुमन आके ले लो भाई, तड़फड़ छत्तीसगढ़ बाबू। 150 रुपया से लेकर 400 रुपया तक के घड़ी है और काफी ब्रांडेड ब्रांडेड घड़ी है। तुमन आओ, अपन हाथ में पहनाओ और जिंदगी के असली मजा लाओ। तो बोलथन वही ला तड़फड़ छत्तीसगढ़। त संगी हो, मैं तुमन ला बोले रहे हूँ कि जवाहर नगर के तुमन ला वीडियो देखाहूँ, सामने में है। कपड़ा है भांचा, कपड़ा, कपड़ा। का का रेट के हे जी? 150, 150 भैया, लूट लो, लूट लो, 150, 150। क्या बोला तूने? तड़फड़ छत्तीसगढ़ वाला चैनल है भाई, 150, 150 रुपया यहाँ माल मिलथे तुमन ला, बहुत सारे है। चैनल का नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। 150, 150, 150, आ जाओ भाई, लूट लो, लूट लो, लूट लो, 150, 150, 150, 150 भाई, आ जाओ भाई। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? आ जाओ भाई, 150, 150, 150, लूट लो, पूरा लूट लो। त भाई, अत्ता कन चिल्लाए के बाद हमन के मुंह कान ह बड़ा सुखा गे, और सुखाए के बाद कुछ इस तरीका के सीन हे, देख सकत हो, तड़फड़ छत्तीसगढ़ हमन करत जात हन। और भाई हो, ये करा काफी अच्छा सेल वेल लगे हे यार, तो कुछ इस तरीका के सीन हे, मैं दिखा देता हूँ, सस्ता वस्ता वस्ता मिलथे, है ना। ये करा बहुत सारा कपड़ा वपड़ा हे, का का रेट हे पूछ लेथन भैया, का का रेट हे भैया, ये मन के सब चीज के का? 150, 250। 150, 250, 150, 200, लूट लो, लूट लो, लूट लो। आ जाओ भाई, सेल लगा है यहाँ पे, देख सकते हो आप लोग, काफी मस्त सेल लगा है भाई। आ जाओ, आ जाओ, लूट लो। चल आ जाओ। तो यही वो जगह रहिसे जहाँ मैं शूटिंग ला रोक के गे रहा हूँ और पूरा डिटेल तुमन ला सिस्टम मैं दिखात हूँ कि एमेर का का सिस्टम है और का का पार्किंग एरिया है और का का क्षेत्र है, का का मिलथे तेला, है ना। तो पूरा एक बार राउंड मार के ले लेता हूँ सारा सब चीज के, तब भाई मजा आ जाही आज के तो ब्लॉग में। तुमन तड़फड़ छत्तीसगढ़ कर डारहू मेरी जान। पसीना वसीना हमन के निकलत हे अउ गुपचुप खाए बर हमन आए हन। एकदम थक गए हो भाई रे। अउ गुपचुप वाला के दे कुछ इस तरीके के स्पीड है भाई। तो चलो गुपचुप गुपचुप खाथन। तो तड़फड़ छत्तीसगढ़। दुलरवा पवन अउ एकर का विचार है आगे बढ़े के, तेला पूछ लेथन यार। पवन, त एक बार जोर से बोल, तड़फड़ छत्तीसगढ़। तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हाँ भैया हो। तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। त एला कथे बाबू हो, ए डारा हो। जय जोहार। त देख सकत हो, ए पार हे गोल बाजार के अंदर में हमन घूम गए हन, गोल गोल घूमत हन। एती मार्केट थोकन क्लोज होती आ गे गा। कइसे भांचा? 100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया, लूट लो भाई, लूट लो, लूट लो। हाँ भाई, स्टार्टिंग रेट है 100 रुपया। ये मेरा टी शर्ट वगैरह, हाफ टी शर्ट वगैरह सब चीज मिलथे ये मेरा, है ना भाई? लोअर भी है 100 रुपया में भाई, सस्ता सस्ता चीज है, है ना? तड़फड़ छत्तीसगढ़। ले दे के कम होए हे, अब कतका कम होए हे तेला नहीं बताऊँ भाई तुमन ला, है ना? नहीं तो समस्या हो जाही। और एक करा बहुत सारा सेकेंड हैंड फोन है, एकर वीडियो आन दिन बनाऊँ मैं आके, काबर अभी मैं बाहरी ब्लॉग शूट करत रहे हूँ, तेकर नाम से, है ना। सेकेंड हैंड मोबाइल कतना कतना मिलथे, सारा चीज डिटेल ला मैं आके पूछूँ और एक एक चीज प्राइस तुमन ला बता दूँ, ठीक? तड़फड़ छत्तीसगढ़।